ग्रामर सिखण जी कोशिश कंदासीं। सिंधी ग्रामर पहिरीं ॻाल्हि त ग्रामर आहे छा? सवाल पहिरियों, डेफिनेशन छा आहे? ग्रामर छा आहे? ग्रामर छा आहे? जवाब, ग्रामर उहो इल्मु आहे उहो इल्मु आहे ग्रामर उहो इल्मु आहे जंहिंमां ख़बर पवे त ॿोली सही कीअं ॻाल्हाइजे। सवाल सिंधी ग्रामर जो सिखंदासीं। सिंधी ग्रामर पहिरियों असांखे ख़बर हुजणु खपे त ग्रामर जी डेफिनेशन छा आहे। ग्रामर छा आहे? ग्रामर उहो इल्मु जंहिंमां ख़बर पवे त ॿोली सही कीअं ॻाल्हाइजे। ॿोली खे सम्झण लाइ ग्रामर जो हुजणु लाज़मी आहे। मिसाल वठो, मां खाधी मानी। हीउ जुमिलो सही न आहे। छो सही न आहे? इन खे पढ़ण लाइ असांखे ग्रामर सिखंदासीं। ग्रामर सिखणु लाज़मी आहे। कंहिं बि ॿोली सिखण लाइ ग्रामर जो पढ़णु लाज़मी आहे। ॿिए नंबर ते सिंधी ग्रामर में हाणे अॻिते हलंदासीं त सवाल ॿियो नंबर आहे, अखर छा आहे? जवाब, अखर कंहिं बि ॿोली जी सूरत ख़ती या तहरीर लाइ अखर ज़रूरी आहिनि। अखर जे असुल में माना आहे अल्फ़ाबेट्स। उच्चार। त मिसाल जीअं असांजी सिंधियत में अखर कहिड़ा कहिड़ा आहिनि। मिसाल, अलिफ, बा, सीन, शीन। सिंधी ॿोलीअ में 52 अखर आहिनि। अखर छा आहे? कंहिं बि ॿोली जी सूरत ख़ती या तहरीर लाइ अखर ज़रूरी आहे। अखर न हूंदो त लफ़्ज़ न ठहंदो। को बि लफ़्ज़ ठाहिण लाइ पहिरियों अखर हुजे, अखर खां पोइ लफ़्ज़ हुजे, लफ़्ज़ खां पोइ जुमिलो ठहंदो। पोइ ग्रामर जी ख़बर पइजे त कहिड़े क़िस्म जो टेंस आहे, कहिड़े क़िस्म जो ज़मान आहे। तंहिंजे लाइ पहिरियों ग्रामर, ॿियों अखर, टियों लफ़्ज़ जी नॉलेज हुजणु लाज़मी आहे।